स्वागत हे संगवारी हो आप मन के यूट्यूब चैनल सीजी कॉमेडी कुक में, स्वाद भी और कॉमेडी भी। संगवारी हो, तो हमन आज जो है नया रेसिपी लेके आए हन आप मन के आगू। तो आप मन देख सकते हो कि यहाँ पास जो है हमन केला ला ले हन, अउ केला अउ आलू के साग तो जरूर बनथे। जेमा यहाँ पास केला आलू के साग नहीं, आप मन ला केला अउ आलू के जो है चिप्स बनाए बर बताबो। तो केला आलू के चिप्स बनाए बर, केला आलू के चिप्स बनाए बर आप मन ला कुछ नहीं संगवारी हो, बड़का बड़का केला लेना है अउ बड़े बड़े जो है आलू लेना है अउ ओला बस बारीक पातर पातर जो है काट लेना है केला अउ आलू ला। अउ आलू ला जो है छील सकते हो आप मन ह। यहाँ पास हमन छीले नहीं हन अउ केला ला छीलना जरूरी है। केला ला छील लेथन, छील के एक तीर में तिरिया लेथन, तिरिया के बाद जो है हमन ह आगे के जो काम ला चालू करबो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि केला भी छिला चुके हैं अउ केला ला भी जो है बारीक बारीक जो है यहाँ पास काट के रख लेना है, ताकि गोल गोल अउ बारीक बारीक एक जगह तिरिया के रख लेना है। अउ रखे के बाद जो है आगे के प्रोसेस ला हमन आप मन ला बताबो। तो आप मन बने रहो चैनल में, चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब करो अउ कुछ भी लगथे आप मन ला तो कमेंट करके बता दे करो कि कौन से जो है सब्जी के या कौन से रेसिपी के आप मन ला जो वीडियो चाहिए, हमन ह आगू लाके प्रयास जरूर करबो। संगवारी हो, आलू ला जो है अच्छा से फिर धो लेना है, धो के एक ठो जो है बर्तन में सकेल के रख देना है। जैसे ही आप मन देखत हो कि आलू ला जो है अच्छा से एकदम मस्त साफ सफाई के ध्यान रखना है अउ रख के जो है आलू ला तिरिया देना है। वैसे ही जैसे हमन आलू ला धोबो, वैसे केला ला भी धोबो। केला के जो कटे हे गोल गोल, ओला भी एक तीर में तिरिया देबो। तिरिया के जो है दोनों के चिप्स बनाए के तैयारी शुरू करबो। तो संगवारी हो, चलो बनाए के स्टार्ट करथन। बनाए बर जो है आप मन ला कुछ नहीं चाहिए, बस एक ठो कढ़ाई चाहिए अउ चूल्हा चाहिए। गैस जो है बहुत महंगा हो चुके हैं, तो आजकल हम चूल्हा के जो है स्वाद लेथन। तो जो है अपन चूल्हा में कढ़ाई चढ़ाओ अउ चढ़ाए के बाद जो है हल्का सा पानी डालो, एकदम ज्यादा भी नहीं, अउ आगी ला जो है जला दो। जलाए के बाद जो है स्वाद अनुसार नमक डाल के जो पानी ला खौले के थोड़ा से वेट करबो। अउ जैसे ही पानी अच्छा से गर्म हो गए, तो एकदम खौले मत, लेकिन हल्का से गर्म हो गए, ओकर बाद जो बारीक कटे कटे गोल गोल आलू है, ओला डालबो अउ डाल डाल के मतलब सब तरफ से रख देबो, ताकि वो जो है थोड़ा से पके, पक के उसना जाए पीट कर। ओकर बाद जो है आप मन ला का करना है, सिंपल प्रोसेस है संगवारी हो, एकदम अपन बाहर के जो है आलू जो है चिप्स लेके खात हो, वो जो है इतना सेहत के लिए अच्छा नहीं है। आप मन अपन खुद से स्वयं घर से बनाओ अउ बना के घर से रखो, डब्बा में भर के अउ घर करके जो है आलू अउ केला के चिप्स खाओ। तो ओकर बाद जो है थोड़ा सा बीच बीच में चेक करते रहना है। चेक करे के बाद जो जैसे आप मन के आलू हल्का से पक गए, उसना गए, ओकर बाद आप मन ला का करना है, एक ठो जो है अउ बर्तन लेके, जाली वाला बर्तन में ओला शिफ्ट कर देना है, रख देना है। ओकर बाद आप मन ला करना है चरचर ले घाम में सुखो देना, सुखो के बगरा देना है, छत में पूरा बगरा देना है, चनचन ले सुखा जाही अउ सुबह बनाहू, शाम कन खाए के लिए हो जाही। तहाने आप मन देख सकते हो कि हमन जो है एकदम पूरा बगरा देन छत में, एकदम पूरा अलग अलग कर देन सबला। अउ अलग करे के बाद जो है शाम कन जैसे ही देखेन संगवारी हो, एकदम ठटरंग ले सुखा गे रहिसे। अउ सुखाए के बाद जो है ना शाम कन जो है एक बार ट्राई करके देखे हन कि कितना पान सुखाए के। तो आप मन इसी चैनल में बने रहो संगवारी हो, अउ हमर चैनल के दुलार रखे रहो। तो तब तक के लिए जय।